हर हर महादेव। जय शिव गुरु। देखी गुरु भाई लोग, गुरु बहनी लोग, आज की कथा बा कि एगो गांव में एक जने किसान रहता रे। देखी उ कुदाल उठा के अपना खेत में गइल बड़े खेत कोड़े। उनका खेत में एगो टीला टाइप के जगह रहताटे। अब देखी उ कुदाल उठा के अपन माटी काट काट के मिलावत रे, खेत के बराबर करत रे। और तब तक उनका कुदाल से देखी एगो नाग कटा जाता रे। अब नाग कटा जाता रे तो किसान देखता रे कि हमरा कुदाल से नाग आज कटा गईले। ई बड़ा अशुभ भइल, बड़ा दुख किसान के भइल, बड़ी अफसोस किसान कइले कि हमरा कुदाल के नीचे आज एगो नाग आके कट गईले। बड़ा उनका दुख भइल किसान के। लेकिन देखी का कइलेन किसान कि अपना खेत के जगह थोड़ा सा कोड़ काट के आ नाग के अपना वही में रख के भर देता रे कि अब तो नाग हमरा से कटा गइल बड़े। अब फिर कुदाल उठा के आगे खेत कोड़े लगता रे। अब देखी कुछ दूर आगे कोड़ के गइल बड़े, तब तक एगो छोटा नाग मिल जाता रे। अब छोटा नाग जब मिलता रे तो किसान के बुझाता कि होए ना होए जे नाग के हम काट देले बानी। ई नाग उनकरे बच्चा बाड़े। अब तो ये अकेला हो गइलन, ई कैसे रहिए छोटा सा बच्चा। अब किसान के देखी दिल में दया आइल बटे। किसान का कइले बड़े उ छोटा नाग के ले बड़े, अपना घरे चल गइल बड़े। लेके गइल बड़े तो अपना धर्मपत्नी से बतैले बड़े कि आज हमरा से ऐसे हो गइल बा, हमरा कुदाल के नीचे आके छोटा नाग के जे नाग रहन, नागिन रलियो उ तो कट गइले। अभी बच्चा बच गई रहन, गलती से कट गई हमरा कुदाल से। लेकिन ई बच्चा के परवरिश से हमनी के करे के बा। अब देखी किसान के बीवी कहता रही कि कोनो बात ना, ठीक बा। फिर का होता कि 2-4 दिन के बाद किसान खेत में पहुंचल बड़े। तब तक नागिन आके देखले बड़ी कि एजा तो हमार टीला रहे, एजा हमार परिवार रहत रहे। और किसान एकरा के काट के मिला ले बड़े आ हमार नाग के हो न हो ई काट देले बड़े। अब देखिए हमारा नाग हमारा बच्चा दोनों में कोई नहीं खे। अब नागिन के इतना गुस्सा आइल बटे कि वो खेत के जरी बैठ के पहरा देवे लागल बड़ी कि जब किसान अहन तो हम उनका पीछे पीछे उनका घरे जाई आ इनका घर में कोई जाना के हम ना छोड़े, सबके काट ले। अब का होता कि देखी 2-4 दिन बाद फिर से किसान अपना खेत में आइल बड़े, कोड़त रे आ कुदाल उठैला बड़े, यहाँ पर घरे चलत रे। अब देखी जब कुदाल उठा के घरे जाता रहे तो पीछे पीछे क्रोधित बड़ी नागिन पीछा कइले बड़ी आ चल गइल बड़ी। अब चल गइल बड़ी तो किसान अपना घर में घुस गइले आ वो भी थोड़ा सा खिड़की के जगह दे के वो भी घर में प्रवेश कर जाता रही। अब किसान अपन गइले हाथ मुंह धोता रे, खाता रे, पियता रे। खिड़की के रास्ता से जब नागिन प्रवेश घर में कलेली तो देखा तारी कि एगो खटोला में छोटा सा बच्चा झूला झूलता। अब नागिन सोचा तारी कि हमार पति हमारा बच्चा जब ये दुनिया में नहीं खे तो ये किसान के हम कोई परिवार के ना रहे दे, सबके मार दे। अब नागिन का करत तारी कि देखी वो किसान के जे बच्चा रहता रे, गुस्सा में आके वो किसान के बच्चा के डस ले तारी, काट ले तारी। और काट के जैसे खिड़की के रास्ता से जाता रही वैसे किसान के नजर पड़ गइल बा कि नागिन हमरा बेटा के काट के निकल गईली, अपन बदला हमरा से ले ली। अब किसान पत्नी के बोलैले बाड़े कि आके देख। पत्नी आइल बड़ी, देखा तारी तब तक बच्चा के सारा शरीर नीला पड़ गइल बा। अब बतैले बाड़े कि नागिन अपन बदला लेके चल गईली, उनकर नाग हमरा से कटा गईले। अब देखी नागिन बाहर निकलल बड़ी आ बाहर निकल के उनका घर के सामने बरगद के पेड़ रहता, वही में अपन आसन रखले बड़ी, जमैले बड़ी कि हम बारी बारी सबके किसान के घर के काट देम और मेन नागिन के बदला रहे कि हम किसान के काट लें। अब देखी का हो खत्म। अब उनकर बच्चा तो किसान के बच्चा मर गईले। अब वो अपना बच्चा के भूल के नागिन के जो छोटा सा बच्चा रहता वो बच्चा के वो लोग बड़ा सेवा, बड़ा अच्छा से पोषण पालन करता। अब देखी का होता कि फिर किसान बाहर आके घर में जाता रहे, तब तक पीछे पीछे फिर नागिन घुस गई बड़ी घर में। अब नागिन घर में घुस गई बड़ी तो देखा तारी कि एगो नाग के छोटा ही बच्चा बा। ये बच्चा होए ना होए ई बच्चा हमार ही बटे। अब नागिन घर में छुप के लागल बड़ी, देखे कि किसान के पत्नी का करता लो। अब देखी नागिन छुप के देखा तारी किसान के पत्नी आ किसान दोनों जना मिल के उ नागिन के बच्चा के बड़ा सेवा करता रलो। बहुत मतलब अच्छा से रखता लो, खियावता लो, दूध पियावता लो, अब बढ़िया से परवरिश करता लो। अब नागिन छुप छुप के देखा तारी और देखले बाड़ी तो अब नागिन के बड़ा अफसोस भइल बा कि ये किसान गलत नहीं खन। अगर ये जानबूझ के हमरा नाग के कटले रहतन तो ये हमरा बच्चा उठा के इतना बढ़िया से पालन पोषण ना करतन
कि हमरा से बहुत बड़ा गलती हो गइल बा, बहुत बड़ा अनर्थ हो गइल बा। अब देखी नागिन के बड़ा अफसोस भइल बा कि हम इनका बच्चा के काट के ठीक ना कइनी। अब नागिन देखी घर से बाहर निकलल बड़ी और शिव गुरु के मंदिर जाके पहुंचल बड़ी और शिव गुरु से विनती करतारी। मंदिर के शिव गुरु के परिक्रमा लागतारी करे। परिक्रमा करत करत शिव गुरु खुश भइल बनी और पूछतनी कि नागिन तू बताव का चाही तहरा, का चीज के जरूरत पड़ गइल बाटे। अब नागिन कहतरी कि हे महादेव देखिए ऐसन ऐसन बात बाटे और हमरा से बहुत बड़का भूल हो गइल बाटे। हम किसान के बेटा के काट लेले बानी, उनकर बेटा मर गइले आ वो लोग हमरा बच्चा के उठा के पालता पोसता कि जाने अनजाने में गलती हमरा से हो गइल बाटे। हम उनका बेटा के काट लेले बानी तो कुछ रउआ ऐसन करी कि वो आज बिना संतान के बड़ा लो तो वो लोग के दूसर कोनो संतान हो जाए। अब शिव गुरु कहतनी जे तू परेशान मत होख, हम सोचतनी किसान के। अब देखी नागिन वहां से चल देले बड़ी शिव गुरु से अपन अर्जी लगा के कि शिव गुरु हम जौन गलती कैले बनी ओकर क्षमा करके रउआ वो किसान के बच्चा के रूप में बच्चा दे दी। अब देखी का भइल बा, एक दिन का होता कि बड़ा जोर से आंधी और बड़ा जोर से बारिश होता। ओकरा में एगो आदमी बड़े एगो अपना छोटा सा बच्चा लेके आ आंधी पानी में दौड़ के आइल बड़े किसान के दरवाजा खटखटावत रहे। किसान के दरवाजा खटखटावत रहे तो किसान आके खुले बड़े तो देखत रहे कि एगो आदमी के साथ एगो बच्चा। अब का परेशानी बा तो किसान पूछले बड़न कि का दिक्कत बटे, काहे दरवाजा बजावत नी रउरा। अब ई कहत रहे कि देख बउआ एगो बात बाटे कि हमरा धन दौलत बहुत ज्यादा रहे, हमरा पीछे चोर चाई पड़ के सारा धन दौलत हड़प ले लेकिन आज वो लोग चोर लोग हमरा पीछे ऐसन पड़ल बा कि हमरा बेटा के जान से मार दी। तो एक काम कर तू हमरा बच्चा के तू रख ल आ हम जाता नहीं, अगर खुदा ना खास अगर ना हम लौट के आई तो हमरा बच्चा के कभी कोई के दीहा मत। तू अपन बच्चा समझ के एकरा के पलिह पोसिह, एकर परवरिश करिह। अगर हम पलट के आ जाए तो कोनो बात नहीं है, लेकिन जब ना आईनी तो ये बच्चा के केकरो के सौंपिह मत। अब देखी का होता शिव गुरु के महिमा। अब वो बच्चा छोड़ के आ चल गईले, वो अइले नहीं। अब देखी नागिन जे बाड़ी अब अपन बसेरा पहले ही से वो डल्ले बाड़ी किसान के घर के सामने डल्ले बाड़ी देखा तारी और देखा तारी कि किसान के पत्नी वो बच्चा पाके बड़ा खुश बड़ा लो और बड़ा अच्छा से परवरिश करता लो, बड़ा अच्छा से दुलार प्यार से रखता लो। एक तरफ देखी नाग के बच्चा और दूसरा तरफ देखी वो आदमी के बच्चा। अब ये लोग वो बच्चा से भी बहुत प्यार करता, नागिन के बच्चा से भी बहुत प्यार करता। ये नागिन देख के बड़ी खुश भइल बाड़ी। अब एक दिन का होता नागिन देखी इंसान रूप में आ जाता री, आदमी के रूप में आके आ किसान के घरे पहुंचल बड़ी आ पूछत री कि तहरा से किसान एगो हमरा काम बा। देख तहरा गांव अड़ोस पड़ोस घर में तहरा के एगो चीज हम देतनी, अगर कोई के बाल बच्चा के नाग काट लेवे नागिन काट लेवे तो हई देख तू जौना नाग छोटा नाग के पालत ऊ नाग के बच्चा हमन आ हई जो तोहरा के हम देतानी ई नागमड़ी बाटे। अगर कोई भी अड़ोस पड़ोस में केकरो के नाग काट लेता नागिन काट लेता री तो ई तू का करिय ओकरा पर मल देब नागमड़ी तो उ सारा भी खींच लिए, बाकी वो कुछ ना होई। आ ई छोटा जे नाग बड़े इनका पिताजी के निशानी हटे कि ए तू नागमड़ी तू अपना पास रख और तू बड़ा ईमानदार बड़ा, यही से तहरा से हम खुश होके तहरा के हम नागमड़ी देता नहीं। अब देखी का होता कि इतना नागमड़ी दे के इतना बात कह के और इंसान रूप से नागिन आके अपना नागिन रूप में होके किसान के घर के द्वार से होके निकल गई बड़ी। अब उ सोचता नहीं किसान कि होए ना होए उहे नागिन रली है जे बच्चा के हम पालत रहनी है, ये बच्चा के माँ नागिन इहे बाड़ी और इनका पिताजी के हम मार देले बनी। अब देखी का होता नागिन चल जाता रही।
अब छोटा सा नाग के जे बच्चा रहे और ओकरा के पाल के ये लोग बहुत बड़ा कर देले रहे, बहुत बड़ा इच्छाधारी नाग बना देले रहे। ये लायक कर देले रहे कि वो अपन हिफाजत उ नाग जंगल में खुद से कर सकता रहे। अब एक दिन का होता कि उ नाग मरी जब मिल गई तो छोटा नाग के बच्चा अपना कह के जाता नहीं कि हाँ हम अपन हिफाजत हम कर ले, अब हम चलता नहीं शिव गुरु के भक्ति में जंगल के ओर जाता नहीं, और आप सब खूब खुश रही, खूब आनंद रही। नाग के बच्चा निकलने और जंगल के रास्ता निकल गए, चल गए। अब देखी वो किसान के पत्नी के एगो बच्चा भी मिल गई, और वो जे बच्चा देले रहे वापस आइल नहीं। ये लोग बच्चा में खूब खुश बाटे, लेकिन अब देखी जब गलती जानबूझ के ना कैलक तो कोनो बुरा प्रभाव भी ना पड़ल। एक नागिन गलती कैली, फिर से इनका बच्चा मिल गई। अब ये लोग अपना बच्चा में खुश बा, आ नागिन के बच्चा भी पाल के बड़ा करके वो भी जंगल के रास्ता चल गईले। और देखी नागिन भी खुश हो गईली और ये लोग पति पत्नी भी खुश हो गई। एक कहानी अच्छा लागल हुई तो कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब।